स्कूली छात्र अउ पालक मन बर आइस बड़का खबर। स्कूल शिक्षा मंत्री 100 प्रतिशत उपस्थिति के संग स्कूल के संचालन बर दिस संकेत। कैबिनेट बैठक म लेहे जा सकत हे फैसला। चाइल्ड पोर्नोग्राफी के मामला म छत्तीसगढ़ पहुंचे सीबीआई के टीम कोरबा समेत देश के 77 स्थान म करिस एक साथ छापामार कार्रवाई। छापामार कार्रवाई म मोबाइल, लैपटॉप समेत संदिग्ध सामान होइस जब्त। नवा डीजीपी के नियुक्ति के बाद गृह विभाग करिस आईपीएस अधिकारी मन के तबादला। पांच अधिकारी मन ल दिए गए हे नवा प्रभार। पुलिस के कार्यप्रणाली म कसावट बर लगातार लेहे जात हे निर्णय। खैरागढ़ विधायक अउ सियासत के राजा देवव्रत के निधन के बाद आर्यव्रत सिंह बनिस खैरागढ़ के नवा महाराज। कमल विलास पैलेस म राज परिवार द्वारा राज तिलक होइस संपन्न। राजधानी म नवा बस स्टैंड के संचालन शुरू होए के बाद यात्री मन ल अलग प्रकार के दुविधा के करे ल पड़त हे सामना। बस स्टैंड तक पहुंचे बर यात्री मन ल देहे पड़त हे ऑटो के मनमाना पैसा। बलरामपुर म दू शराबी मन उधारी के तकादा ले परेशान होके महिला कोचिया के बेरहमी ले करिन हत्या। शंकरगढ़ पुलिस हत्या के मामला के खुलासा करत एक आरोपी ल भेजिस जेल, उहें एक आरोपी हे फरार। रायपुर ले सटे धरसीवा इलाका के धनेली बाजार चौक स्थित सुरेश ज्वेलर्स म चोर मन 1.5 किलो चांदी अउ 1 किलो सोना के जेवर करिन पार, जेखर कीमत बताए जात हे करीब 10 लाख। सिलतरा पुलिस चौकी म दर्ज होइस रिपोर्ट। किडनी के बीमारी ले जूझत गरियाबंद के सुपेबेड़ा वासी मन ल डायलिसिस बर अब नइ परय भटकना। मरीज के घर म ही होही डायलिसिस। एखर बर सरकार अब पेरिटोनियल डायलिसिस के सुविधा कराइस उपलब्ध। भिलाई के जामगांव अउ मोतीपुर के बीच दू कार म होइस जोरदार टक्कर। हादसा म नौ लोगन होइन घायल। स्थानीय लोगन कार म फंसे घायल मन ल निकालिन बाहिर। घायल म तीन महिला अउ लइकन घलो हे शामिल। भिलाई नगर निगम के एक सफाई कर्मचारी दिलीप वर्मा के नाली म गिरे ले होइस मौत। बताए जात हे के शराब के नशा म रहिस कर्मचारी। काफी देर तक कीचड़ म पड़े रहे अउ सांस नइ ले पाए ले होइस ओखर मौत। नेशनल हाईवे 30 के सुकमा जगदलपुर रोड म छिंदगढ़ कना मंगलवार बिहनिया बाइक सवार ल टक्कर मार पलटिस ट्रक, जेखर ले ट्रक म सवार तीन मजदूर के होइस मौत, जबकि बाइक सवार अउ तीन मजदूर होइन घायल। सब्बो मजदूर बिहार के खगड़िया जिला के रहइया। शाकंभरी बोर्ड के अध्यक्ष अउ छत्तीसगढ़ राज्य शासन के दर्जा प्राप्त कैबिनेट मंत्री रामकुमार पटेल एक दिवसीय प्रवास म पहुंचिस कोरबा। प्रवास के दौरान पटेल समाज के लोगन करिन भव्य स्वागत। समाज के उत्थान अउ विकास के बारे म करिस चर्चा। चर्चा के दौरान कृषक कल्याण समिति के सदस्य अमन पटेल रहिस मौजूद। राजधानी म पुराना रंजिश के बदला लेहे बर बिहार ले पिस्टल अउ आठ जिंदा कारतूस लवइया युवक ल भनपुरी इलाका ले पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी के कब्जा ले एक नग पिस्टल अउ आठ जिंदा कारतूस करे गइस बरामद। प्रदेश म जइसे-जइसे धान खरीदी के तारीख आत हे नजदीक, परोसी राज्य ले धान खपाए के बाढ़त जात हे कवायद। राजनांदगांव के मानपुर तहसील के कोहका चेक पोस्ट म धान के अवैध परिवहन करत दू वाहन म रखे 760 कट्टा धान ल करे गइस जब्त। रायपुर से लगे धरसीवां के सगोनी ग्राम पंचायत म मेसर्स विस्तार एग्री उद्योग के होइस जनसुनवाई। ए जनसुनवाई म जमके होइस बवाल। ग्रामीण युवक मन नवा उद्योग के जनसुनवाई के करिन विरोध। विरोध प्रदर्शन ल देखत उद्योग विभाग ह खानापूर्ति कर जनसुनवाई के समापन के करिस घोषणा। विरोध प्रदर्शन ल देखत हुए अपर कलेक्टर अउ तहसीलदार संग भारी पुलिस बल करे गइस तैनात। स्वर्गीय राजेश पटेल स्टेडियम सेक्टर 2 भिलाई म आयोजित दू दिवसीय राष्ट्रीय रोल बॉल म छत्तीसगढ़ के टीम फाइनल मैच जीत के स्वर्ण पदक करिस हासिल। छत्तीसगढ़ के टीम म तिल्दा ब्लॉक के ग्राम पंचायत कुंदरू के तीन बालिका घलो रहिन शामिल। ये प्रतियोगिता म तृप्ति साहू, आरती निषाद अउ सानिया फैजी ह छत्तीसगढ़ के टीम के संग खेल के स्वर्ण पदक हासिल कर प्रदेश अउ क्षेत्र के नाम करिस रोशन। ये उपलब्धि बर गांव समेत अंचल के लोगन तीनों बालिका मन ल दिहिन बधाई। छत्तीसगढ़ पिछड़ा वर्ग कांग्रेस प्रदेश अध्यक्ष डॉक्टर चौलेश्वर चंद्राकर के खिलाफ जांजगीर के ट्रांसपोर्टर मन खोलिन मोर्चा। ट्रांसपोर्टर मन चंद्राकर ऊपर परेशान करे, पैसा मांगे अउ ट्रक ड्राइवर संग मारपीट करे के घलो लगाइन आरोप। ट्रांसपोर्टर मन मामला म कार्रवाई ल लेके ट्रक के चाबी सौंपे पहुंचिन बाराद्वार थाना। काफी समझाइश के बाद ट्रांसपोर्टर मन थाना ले गइन वापस। ओपन स्कूल के परीक्षा फॉर्म भरे ले चूके छात्र मन ल फॉर्म भरे बर मिलिस एक अउ मौका। अब 30 नवंबर तक फॉर्म जमा करे जा सकही। छात्र मन द्वारा करे जात प्रवेश के मांग ल देखत हुए बढ़ाए गई समय सीमा। बेमेतरा तहसील के अंतर्गत मोहभट्टा के पटवारी गोपाल सिंह साहू ल शासकीय कार्य म अनियमितता अउ अनुशासनहीनता बरते के कारण तत्काल प्रभाव ले करे गइस निलंबित। कुंदन सिंह राजपूत पटवारी ल अस्थायी रूप ले सौंपे गइस मोहभट्टा के अतिरिक्त प्रभार। धमतरी के कुरूद इलाका म कांग्रेस के पदयात्रा के दौरान प्रदेश कांग्रेस अध्यक्ष मोहन मरकाम कहिस, बेमौसम बारिश ले होए नुकसान के किसान मन ल देहे जाही मुआवजा। सरकार किसान मन के होए नुकसान के करही भरपाई। बीमा कंपनी ले घलो किसान मन ल मिलही लाभ। कोरिया जिला के ग्रामीण क्षेत्र म ए दिन भालू के हमला रुके के नइ लेवत हे नाव। अब रिहायशी इलाका म दिन दहाड़े नजर आए लगिस भालू। मनेन्द्रगढ़ के ग्राम पंचायत चवारीडहर के रिहायशी इलाका म पहुंचिस भालू। सूचना देहे के बाद देर ले पहुंचिन वन विभाग अमला। वन विभाग के लापरवाही ले हो सकत रहिस घटना। मनेन्द्रगढ़ वन परिक्षेत्र के मामला। एक कति राज्य सरकार स्कूल मन ल 100% खोले के करत हे तैयारी, उहें दूसर कति राजधानी ले सटे इलाका आडवाणी हायर सेकेंडरी स्कूल बिरगांव म कोरोना दिहिस दस्तक। छात्रा के कोरोना पॉजिटिव पाए जाए म पालक मन म मचिस हड़कंप। जिला शिक्षा अधिकारी 3 दिन स्कूल बंद करे के दिहिस निर्देश। बीजापुर म सब इंजीनियर ल 7 दिन बाद माओवादी मन सकुशल करिन रिहा। दरअसल सप्ताह भर से जंगल म भटकत रहिस सब इंजीनियर के पत्नी अउ नक्सली मन से सकुशल रिहा करे के करे रहिस मांग। कोरिया जिला के भरतपुर विकासखंड म बघवा के दहशत। कुदरा गांव म एक अज्ञात जानवर भैंस ल बनाइस अपन शिकार। पांव के निशान ल लेके जांच म जुटिस वन अमला, तब तक अफवाह ले बांचे के दिहिस चेतावनी। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।